حدیث کی راضی جناب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم गिरा मुबारक के सस्पिंड की वो लगे दो गिरा स्पिना शो सजाए पदर्ड की पकी उदास वेख्तान स्पिन वेख्ता पगिरा के खारा शू सहाबा किराम राला होते हुए या रसूल अल्लाह कद शिबताम सहाबा तो या रसूल अल्लाह कद शिबताम ऐद अल्लाह पैगंबरा तो बूढ़ा शवाए ऐद अल्लाह पैगंबराम तो बूढ़ा शुए नबी अलैहिस्सलातु वस्सलाम तसोया गोत जवाब वर्की शयबतनी हुदुन वल वाक़िअतु वल मुरसलातु अम्मा यतसाअलून। ए जमा सहाबो ए जमा मलगरो जमा साहबो दा और ऐसो बुढ़ा शोए मा जो स्पिनगिर शोए मा हुआ जसदाम जो बुढ़ा कड़े चाय मा सूरे हुदो सूरे वाक़े सूरे मुरसलात व अम्मा यतसालून सूरे नबा जो खुदी बुढ़ा कड़े मा उलमाए किराम जिक्र की कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम च खास कर कम आयात करीमा जमा पगिरा के स्पिन वाला गोल औजे बूढ़ा कलम उलमा जिक्र की कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिद आयात करीमा बूढ़ा कलमा जमा पगिरा के स्पिन वाला गोल जमा दश बेखूबुन हराम कड़ी जमा स्तरगन पटी ذکروان ما سره دا غمی چې مسله به پاتې شي زکو دکېږه ما زما سره بیا غم دی اسینا چې په دې خپله خبره باندې کلک پاتې نه شم نو دا کوم آیات کریمه زه بوډا کړم چې زما د شپې خوبونه حرام کړي دي دا کوم آیات کریمه ده چې زما په ږیره کې سپین ولګېده د هغې د وجې نه विद्यात करीम जबूड़ा क्लमा चे फस्तकिम कमा उमिरताम दयात करीम जबूड़ा क्लमा फस्तकिम कमा उमिरताम ए जमा पैगंबराम ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्लक वदरेगा लक संग चेता ता हुक्म शोए फस्तकिम क्लक वदरेगा कमा उमिरताम लगा चिता तो हुक्म शोए दे दल्ला द तरफा पदे बाने क्लक पाती शाम नुइदे आते करीमा जबूड़ा क्लमा जमा पगिरा के स्पिन वाला के दम ददे द वजना आसिना चिप मसला बाने क्लक पाती न शमाम आसिना चि मसला रान पाती शी आसिना चि सोक मखे तराशी मसला वन कमाम विद्यात करीम जबूड़ा क्लमा चे फस्तकिम कमा उमिरताम दयात करीम जबूड़ा क्लम देने दी वैली चे दल तब बिया ज मसला बयान क मस शर फसाद वो पैदाश सोक पखपश दा मसला न कोम ना मसला बयानुम फस्तकिम कमा उमिरता दा से बयानुम चे बिया पे क्लक वदरेगम लका संग चे अल्लाह हुक्म दे नो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इज़दी बुढ़ा अकड़मा बाज़े हलक द हिकमत में मतलब बानी पुईगी ना दा हिकमत से मतलब दे दीनी पटकड़ई मसले पटकड़ी द हक मसला न वाज़ेह कई ने बयाने और द खुद लान निकड़ी और ता तब हुई कि कुरान करीम के अल्लाह तबारक व तआला हुई लेकिन सूरह नहल आयत 125 के उदउ इला सबील रब्बिका बिल हिकमति वल मौइज़तिल हसना ता तब हुई अल्लाह हुई कि खलक रऊ बला अल्लाह लारिता प हिकमत सराम अल्लाह लारिता खलक रऊ बला खुसंगे रऊ बला प हिकमत सरे रऊ बला ता तब बदा हुई अल्लाह लारिता ब खलक रा बले प हिकमत सरा प खस्ता नसीहत सरा नो दुई बसोई दा खलक چې د الله لارې ته خلک راولي خو په حکمت سره او حکمت وکړي
او کار وکړو په حکمت سره وکړه خسته طریقې سره کار وکړه نو ته جواب کیوں آیا چې د حکمت څه مطلب دی حکمت څه ته وایي یو حکمت دو قسمه ده کنه یو حکمت ته چې ما تا کور جوړ کړی دی دویمه حکمت ته چې الله ذکر کړی دی هغه سورہ نحل آیات 124 ته غالبا چال ته الله ذکر کړی دا هغه حکمت څه دی نو د الله حکمت خدا دی فرق پکې وره الله وی بالحکمه په حکمت باندې خلق راوبلا په حکمت باندې خلق راوبلا په خسته نصیحت باندې خلق راوبلا دا څه وکا نو ستاد حکمت دا نه یادې خاص زموږ د خلکو د حکمت د علماء ده یاره چیز مسله ذکر کوم حکمت باندې کار کو حکمت باندې دا د قرآنی حکمت ته ګورای دا د قرآن حکمت نه دی سم مسلې ښکارا کوي سم مسلې پټي او مسله نه واضحه کوي بلکې الله وایي چې زما د کتاب په بیان خلق راولا زما د کتاب په بیان باندې خلق راولا دې ته حکمت وایي زما کتاب بیان کا زما مسله بیان کا پدی باندې خلق راوبلا زما په خسته نصیحت باندې خلق راوبلا نو دی وینا په نصیحت باندې خلق راوبلا په حکمت باندې خلق راوبلا نه الله وی قران ته راوبلا کار څنګه دا مسله که سخت دا او کنه نرمه خو مسله په پټای نه نو زموږ علما هغه دا کار نه کوي هغه بس د ځان نه مسله شروع کړي دا د ځان نه مسله کوي دا کار نه دی پکار ها ځکه د نبی علیه الصلاۃ والسلام ویخته مبارک چې سپینېدنه د صدا واجینا د دې د واجینا چې فاستقم کما امرتا کلک پاتې چې پاغه مسله باندې چې الله تعالی ته حکم کړی دی هغه مسله باندې کلک ودرېګا نو خلق دا بدونه منا کول غواړي او خو ترا بلل غواړي خو تاسو کول غواړي را بلل غواړي